मौसम के मार ले जनजीवन होवत हे बेहाल। आसमा के तिपत गर्मी ले घर ले निकलना होगे मुश्किल। गर्मी के कहर ले बाचे के खातिर जनमानुष मन अनेक प्रकार के इंतजाम के साथ म चिड़चिड़ावत घाम ले बाचे के जुगाड़ म लगे हवय। गर्मी के पारा अगियावत हवय, जेकर तापमान हर विशाल रूप धारण करत हवय। आदमी के गला एक-एक बूंद के पानी के मोहताज होवत हे। घर ले निकलई आदमी मन के ऊपर कहर बन के आगी कस बरसत हवय। ओकर निजात पाए बर कूलर, पंखा, शीतल जल, तरल पदार्थ, ठंडा रुआबजा, शरबत, नींबू पानी, टोपी, गमछा, चश्मा के सहारा म जीवन जिए बर मजबूर हवे। घाम के तिपत भोंभरा ले जिए बर जुलुम बनत हवे। चिरई चिरगुन मन के एक-एक बूंद के पानी के मोहताज होके अपन डेरा घोंसला ले उड़ान भरे बर मजबूर हवे। सूरज देवता के चढ़ती पारा हर सरकारी नाप-जोख के अनुसार 36 डिग्री के तापमान म आगी के ओला ला बगरावत हवय, जहां जिंदगी के धड़कन हर प्रकोप ला झेले म मजबूर हवय। गरीब बनिहार मजदूर मन के दिनचर्या म आफत के कहर टूटे हवय। शादी बर बिहा के लगन घलो भराए हे। गांव गंवतोरी जाए के बिकट घड़ी सामना करे के अपन-अपन जगह ठउर म जावत हवय। सगा संबंधी मांदी भोज पहुना पाही में अवैया जवैया में परेशानी आगी कस झुरत हवय। छोटे बड़खा अपन क्षेत्र के जानकारी पाए बर हमर चैनल बर सब्सक्राइब करा, कमेंट करा अउ अपन सुझाव जरूर देवा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं केशव महंत, ब्यूरो प्रमुख, रायगढ़।